ओकर खिलाफ एक भी सबूत मिल जाही ना, त ओकर धनिया बो दूँ। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो गुइयां छत्तीसगढ़ी फिल्म के बजट के बारे में, कतका पैसा में बने हवय गुइयां छत्तीसगढ़ी फिल्म ह। संगवारी हो, अमलेश नागेश जी ह अपन इंटरव्यू में बता चुके हवय कि फिल्म में कतका बजट लगे गे हवय तेला। त पूरा जानकारी देबो ये वीडियो में, त वीडियो ला लास्ट तक जरूर देखा संगवारी हो। साथ ही साथ अगर आप मन चैनल में नया हो त आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में डेली आतेच रथे। सबसे पहली बात करथन संगवारी हो गुइयां छत्तीसगढ़ी फिल्म के, जेला कि बनात हवय मोहित कुमार साहू ह, अउ फिल्म के कहानी ल खुद लिखे हवय अमलेश नागेश सर ह। एमा के मेन कलाकार में संगवारी हो खुद अमलेश नागेश, अउ साथ में दिखत हवय हेमा शुक्ला, जो कि संगवारी हो एल्बम क्वीन कहे जाथे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के। संगवारी हो, आप मन तो जानतेच हवा, फिल्म के ट्रेलर लॉन्च हो चुके हे, अब फिल्म के सॉन्ग भी लॉन्च हो चुके हवय। फिल्म के कहानी संगवारी हो नशा मुक्ति अभियान के ऊपर में हवय, अउ साथ ही साथ एमा लव स्टोरी के भी तड़का लगाए गे हवय। संगवारी हो, आप मन जानतेच हवा, अमलेश नागेश जी ला कॉमेडी किंग कहे जाथे छत्तीसगढ़ के, जो कि संगवारी हो अपन कॉमेडी से पूरा छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में अपन जलवा बनाए रखे हवय। त संगवारी हो, देखना बहुत जबरदस्त रही कि फिल्म कहानी ल खुद अमलेश नागेश लिखे हवय, त फिल्म कहानी कतका जोरदार अउ ताबड़तोड़ रही तेला। संगवारी हो, बात करथन फिल्म के कलेक्शन के बारे में, त संगवारी हो, फिल्म के कलेक्शन के बारे में वीडियो हमन जब ये मूवी रिलीज होही ओकर बाद जरूर बताबो आप मन ला कि मूवी ह पहला दिन कतका कमाई करत हे, दूसरा दिन कतका कमाई करत हे, लाइफ टाइम कतका कमाई करत हे, सब चीज़ के बारे में संगवारी हो आप मन ला वीडियो हमन के देखे मिल जाही। वो भी रियल जानकारी देखे मिल संगवारी हो, कोई फेक जानकारी देखे नहीं मिला। त आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय, अगर आप मन छत्तीसगढ़ी फिल्म के कलेक्शन के बारे में वीडियो देखना चाहत हवा, त हमन के चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा। साथ ही साथ आप मन ल बता देना चाहत हवन संगवारी हो कि फिल्म के बजट कतका हवय तेला। त संगवारी हो, अभी छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां के जतका भी कलाकार रिहिस हवय, ततका अभी एक मीटिंग जुरे रिहिस हवय संगवारी हो 2 दिन पहले, जेमा कि इंटरव्यू म अमलेश नागेश जी सर से पूछे गे रहेन के फिल्म के बजट कतका हवय बोल के, त वो खुद बताइस हवय कि फिल्म के बजट कतका हवय तेला। त संगवारी हो, आप मन ल बतात हवन कि फिल्म कतका बजट म बन के तैयार होत हवय। त फिल्म के बजट हवय संगवारी हो, अमलेश नागेश जी खुद बताए हवय, जो कि संगवारी हो 40 लाख से 45 लाख के बीच में हवय। फिक्स आंकड़ा नहीं बताए हे अमलेश नागेश सर ह कि ये मूवी ह कतका बजट में बने हवय, लेकिन 40 से 45 के बीच में हवय बोल के मूवी के बजट ला क्लियर कर दे गे हवय अमलेश नागेश सर ह। त साथ ही साथ संगवारी हो, अगर फिल्म ल हिट होना है त 50 से 55 लाख के बीच में एला कमाई करे बर लगही, और साथ ही साथ अगर सुपर हिट होना हवय त 60 से 65 लाख के बीच में कमाई करे बर लगही। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवव कि अमलेश नागेश सर के अभी मूवी आए रिहिस हवय ले शुरू होगे मया के कहानी, जो कि संगवारी हो अच्छा खासा कलेक्शन करके हंस झन पगली फंस जाबे के रिकॉर्ड तोड़ दे रिहिस हवय। त संगवारी हो, देखथन कि ये मूवी कतका अच्छा खासा कलेक्शन करथे। जैसे कि आप मन जानत हव, ले शुरू होगे मया कहानी ऑल टाइम ब्लॉकबस्टर छत्तीसगढ़ी फिल्म है, त अगर एला ब्लॉकबस्टर होना हवय त कम से कम एला 1 करोड़ से ऊपर के कमाई करे बर लगही, जे हिसाब से एकर बजट हवय। त देखथन संगवारी हो, मूवी कतका अच्छा खासा कलेक्शन करथे तेला। त मैं तो जाहूँ संगवारी हो 8 दिसंबर के अपन नजदीकी सिनेमा घर म। आप मन संगवारी हो मूवी के इंतजार करत हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अगर आप मन भी जाहा ये मूवी ल देखे बर, त कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, फिल्म कहाँ कहाँ लगही एकर बारे में वीडियो हमन जल्द बनाबो टाकीज लिस्ट के बारे में। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में एकर पूरा जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।